अगर आप भी चाहते हैं कि टीके म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल रंग के सब्सक्राइब वाले बटन को दबाकर हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। टीके म्यूजिक कुमार दिलीप सिंह की प्रस्तुति। लागल बा मेला लहरेदार चौक बजरिया में, लागल बा मेला लहरेदार चौक बजरिया में। खिचड़ी चढ़ावे चलले सिया माया दीनानाथ, खिचड़ी चढ़ावे चलले सिया माया दीनानाथ। संघवा में है एसपी थानेदार चौक बजरिया में, लागल बा मेला लहरेदार चौक बजरिया में। संघवा में अमरनाथ चौक बजरिया में, लागल बा मेला लहरेदार चौक बजरिया में। खिचड़ी चढ़ावे चलले लोग गायक सोनू साजन, खिचड़ी चढ़ावे चलले लोग गायक सोनू साजन। संघ में बीते सोयाबीनाथ चौक बजरिया में, लागल बा मेला लहरेदार चौक बजरिया में। खिचड़ी चढ़ावे चलले सिया माया दीनानाथ, खिचड़ी चढ़ावे चलले निसहरा विजय भैया। संघवा में गौआ जवार चौक बजरिया में,